नमस्ते प्रणाम। वीडियो में बहुत बहुत स्वागत बा। और खेसारी भैया के माई बाबूजी और खेसारी भैया देखी घर पे गांव में आ रहा ना। खेसारी भैया बाबूजी भैया के प्यार के झप्पी दिए एगो भैया के। हाँ एगो प्यार के झप्पी हटा मरते का खेला तारा। हाँ हाँ एकदम बाबूजी गाँव रे वाह ये नु बात भर। और यहाँ माई बारी बाबूजी खेसारी भैया। हाँ माई यही प्यार बा प्यार, यही प्यार हमेशा बना रहो। और प्यार परिवार मतलब यही होला। खेसारी भैया जमीन से जुड़ल आदमी हवन। और सब लोग आवो लोग फोटो खिंचावा लोग। और देखिए विकास साहब हवन के मालिक। और राजू रसूलपुर राजू भैया हवन मोटका। और देखिए फोटो खिंचावेला विकास साहब आ गए यानी हम आ गए नहीं।